वादा खिलाफी ल लेके प्रदेश भर के नगर निगम अउ नगर पालिका कार्यालय के भाजपा करिस घेराव। रायपुर म भाजपा कार्यकर्ता अउ पुलिस के बीच होइस झूमाझटकी। दिल्ली ले लहुटे मंत्री टीएस सिंहदेव मीडिया ले करिस चर्चा। बड़का बयान देत हुए कहिस, पार्टी तय करथे जिम्मेदारी, जो हमन निभाथन। टीम म खेलने वाला हर खिलाड़ी बनना चाहथे कप्तान। सीएम बनाए जाए के सवाल म कहिस, हाई कमान जो बोलही तेन करहूं। राजनांदगांव के गंडई ल दुर्ग से जोड़इया सड़क चढ़ गए हे भ्रष्टाचार के भेंट। करोड़ों के लागत ले बने सड़क म बरसा के पानी ले परत हे दरार। पुलिया के हालत घलो दिखत हे खराब। आय से अधिक मामला म फरार जीपी सिंह ल सुप्रीम कोर्ट ले मिलिस राहत। सुप्रीम कोर्ट ह गिरफ्तारी म लगाइस रोक। जीपी सिंह ऊपर राजद्रोह के मामला करे गए हे दर्ज। अंधविश्वास अउ अज्ञानता के कारण राजधानी म फेर एक बड़का वारदात ल दिए गइस अंजाम। जादू टोना के शक म एक अधेड़ ल उतार दिए गइस मौत के घाट। महिला समेत चार आरोपी मन ल पुलिस करिस गिरफ्तार। रायपुर के उदंती सीता नदी टाइगर रिजर्व के बाड़ा म तेज बुखार ले पीड़ित खुशी नामक मादा वन भैंसा के होइस मौत। जानकारी के मुताबिक, पशु चिकित्सक ह ओला बचाए के बहुत कोशिश करिस, लेकिन 106 डिग्री सेल्सियस तक पहुंच गए रहिस बुखार, जेखर ले होइस ओकर मौत। हाई कोर्ट म सुनवाई के बाद आइस बड़का फैसला। औद्योगिक कोर्ट म अध्यक्ष के नियुक्ति ल करे गइस निरस्त। हाई कोर्ट के बिना अनुशंसा के कर दिए गए रहिस नियुक्ति, जबकि अनुशंसा के बाद नियुक्ति के हवय नियम। कैशबैक अउ रिवार्ड वाले मैसेज ले सावधान रहे बर पुलिस करिस अलर्ट। लगातार बाढ़त ऑनलाइन ठगी ल देखत हुए पुलिस जारी करे हे एडवाइजरी। अउ दंतेवाड़ा म चार नक्सली मन लाल आतंक ले तौबा करके मुख्य धारा म होइन शामिल। समर्पण करे नक्सली मन म 5 लाख के इनामी समेत कई बड़े नक्सली हे शामिल। हेडलाइन के प्रायोजक हैं कला संकाय, साइंस, कंप्यूटर साइंस संकाय के साथ ही साथ बीएड, डीएलएड में प्रवेश प्रारंभ। छात्रों के लिए ऑनलाइन माध्यम से भी प्रवेश की सुविधा। संत गुरु घासीदास।